अर्थात सतयुग के आवे सियाराम, भगवान भोलेनाथ कैलाश में बैठे हवे न गा सियाराम। जय सियाराम। माता पार्वती रहे अपन पति देव के सेवा बजावन लगे न गा सियाराम। जय सियाराम। माता पार्वती ने अपन पति देव के सेवा बजाते बजाते 10,000 बरस, 10,000 साल रहे तो बीतन लगे न गा सियाराम। जब 10,000 साल बीते तो माता पार्वती के मन में संशय उत्पन्न हो गे न गा सियाराम। जब 10,000 बरस बीते सियाराम, तो माता पार्वती के मन में भक्ति के प्रति अहंकार के अंकुरित हो गे। आज भगवान भोलेनाथ आज सबके मन के बात ला जानने वाला हरे न गा सियाराम। माता पार्वती के मन के बात ला जान भगवान भोलेनाथ मन ही मन मुस्कुरावन लगे न गा सियाराम। भगवान भोलेनाथ कहे, वाह देवी, ये तोर मन में भक्ति के प्रति अहंकार अउ तोर अहंकार ला दूर करना जरूरी हवे न गा सियाराम। भगवान भोलेनाथ रहे सियाराम, अंतःकरण से देवर्षि नारद ला याद करे न गा सियाराम। भगवान भोलेनाथ जब अंतःकरण से देवर्षि नारद ला याद करे, तो देवर्षि नारद देवलोक ले निकले अउ आकाश मार्ग से भगवान के भजन करते हुए चलन लगे न गा सियाराम। अरे चल रे कंवरिया, अरे शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। ये रे सियाराम, जब देवर्षि नारद आकाश मार्ग से चले, तो आकाश मार्ग से देखे का, कांति नगर के एक शहर रहे सियाराम, अउ कांति नगर शहर में राजा रहे तो राज चलावत हवे न गा सियाराम। अपन प्रजा मन के लालन पालन करत रहे सियाराम। राजा के नाम सिरियाल रहे, रानी के नाम चांगुना रहे न गा सियाराम। रानी चांगुना, राजा सिरियाल, इही भगवान भोलेनाथ ला अपन इष्ट देव मान के भक्ति करन लगे न गा सियाराम। रानी चांगुना राजा सिरियाल ला भक्ति करते करते 12 बरस रहे तो बीतन लगे न गा सियाराम। जब देवर्षि नारद आकाश मार्ग से चले सियाराम, तो वही कांति नगर में पड़े। देवर्षि नारद कहे, ओ धन्य हे देवी, धन्य हे राजन, तुम्हार जैसे शिव भक्ति करने वाला नारी संसार में कोनो नहीं हे न गा सियाराम। मैं तुम्हार भक्ति के प्रचार ला कैलाश में जाके भगवान भोलेनाथ अउ माता पार्वती ला सुना देथों न गा सियाराम। या देवर्षि नारद भगवान के भजन करते करते सियाराम आज कैलाश की ओर चलन लगे न गा सियाराम। अब ये सुन ले अमर कहानी ला राम, अब ये रानी चांगुना कहानी ला राम। ए रानी चांगुना कहानी ला भैया, रानी चांगुना कहानी ला राम। रानी चांगुना कहानी ला भैया, रानी चांगुना कहानी ला राम। रानी चांगुना कहानी वो बहिनी, रानी चांगुना कहानी ला राम। रानी चांगुना कहानी ला भैया, रानी चांगुना कहानी ला राम। हाँ, रानी चांगुना कहानी वो बहिनी, रानी चांगुना कहानी ला राम। रानी चांगुना कहानी वो बहिनी, जय श्री प्रणाम भोले, प्रणाम माते। आयुष्मान भव नारद, आओ नारद आओ, आसन पाओ, विराजमान हो बैठो कहे न गा सियाराम। आज आदर सत्कार करके आज आसन से भगवान भोलेनाथ पूछे, देवर्षि नारद, कहाँ से आना, कहाँ जाना होवत हवे न गा सिया राम। जय सिया राम। देवर्षि नारद कहे लगे, प्रभु, मैं देवलोक ले निकल के तीनों लोक ला भ्रमण करते हुए आज कैलाश पहुंचे हवं न गा सिया राम। जय सिया राम। भगवान भोलेनाथ सिया राम। जय सिया राम। देवर्षि नारद कहे लगे, प्रभु, मैं तीनों लोक ला भ्रमण करके आत हूँ। कांति नगर में रानी चामुंडा के शिव भक्ति महान हे न गा सिया राम। जय सिया राम। रानी चामुंडा जैसे शिव भक्ति करने वाला नारी ये तीनों लोक में कोनो नहीं हे न गा सिया राम। जय सिया राम। प्रभु, आप मन कांति नगर में जाओ अउ रानी चामुंडा ला दर्शन दिखाओ। दर्शन के अभिलाषी हवे न गा सिया राम। जय सिया राम। यतका बात बताय देवर्षि नारद कैलाश ले विदा मांगे अउ भगवान के भजन करते हुए आकाश मार्ग से चलन लगे न गा सिया राम। जय सिया राम। मोला नीक लागे सिया राम हरि भजन हाँ। मोला नीक लागे सिया राम हरि भजन हाँ। हे प्राणनाथ, आज मैं का सुनत हूँ स्वामी? मैं तो समझत रहेंव शिव भक्त में महान नारी मोर से बढ़ के कोनो नहीं हे कहिके, लेकिन आज पहली बार देवर्षि नारद के मुख से सुनथों, कांति नगर में रानी चामुंडा के शिव भक्ति महान हे न गा सिया राम। जय सिया राम। बताओ ना स्वामी, का वो देवर्षि नारद के बात सत्य हवे न गा सिया राम? जय सिया राम। भगवान भोलेनाथ जानय, एकर अहंकार ह दिनों दिन बाढ़त हे। अब एकर अहंकार ला दूर करना जरूरी हवे न गा सिया राम। जय सिया राम। भगवान भोलेनाथ कहे, देवी, जेन बात देवर्षि नारद कह दिस, देवर्षि नारद के बात कभी मिथ्या नहीं हो सके न गा सिया राम। जय सिया राम। तब तो माता पार्वती अपन स्वामी के चरण में गिर पड़े। प्राणनाथ, जब देवर्षि नारद के बात कभी मिथ्या नहीं हो सके, तो आप मन कांति नगर में जाओ अउ रानी चामुंडा से ओकर भक्ति के परीक्षा ले ले कहे न गा सिया राम। जय सिया राम। आज माता पार्वती के कहना ला मान के भगवान भूत भवन भोलेनाथ एक भक्त के परीक्षा लेके खातिर कैलाश ले कांति नगर की ओर चलन लगे न गा सिया राम। जय सिया राम। अउ ये माथे पे चंदा, अउ ये जटा पे गंगा, अउ ये माथे पे चंदा, जटा पे गंगा, कमर मिर्गा का छाला, छाला, छाला। पिया हलाहल भोलेनाथ डम डम डमरू। ये दे सिया राम। माता पार्वती के कहना ल मान के भगवान भोलेनाथ एक भक्त के परीक्षा ले बर चले, तो भगवान भोलेनाथ मन में विचार करे, अति इही भेष में जाहूं, त कांति नगर के बात ला तो छोड़ी दे, ये सिरसीदा के लइका मन घलो बता दिही कहिके न गा सिया राम। जय सिया राम। ये भेष में कैसे परीक्षा ले सकथों? भगवान भोलेनाथ अपन असली रूप ला छुपाए अउ साधु के रूप बनावत हवे न गा सिया राम। जय सिया राम। साधु के रूप ला बना करके सिया राम आज कांति नगर में अलख जगावत हवे न गा सिया राम। जय सिया राम। गोविंद बोलो हरि, गोपाल बोलो राम, राधा रमण हरि गोपाल बोलो राम। भिक्षाम देहि भैया, भिक्षाम देहि। साधु महात्मा रहे सियाराम, रानी चांचला के राज दुआरे में जाके अलख जगावन लगे न गा सियाराम। जय सियाराम। रानी चामुंडा शिव भक्ति में लीन, रानी चामुंडा अइसे लगे, भगवान, आज मोर डेहरी में कोनो भिक्षुक आए हवे, अइसे रानी चामुंडा ला आभास होय। रानी चामुंडा मन में विचार करे, भगवान, मैं खाली हाथ कइसे जांव? अइसे मन में विचार करे रानी चामुंडा सोना के थाली में भिक्षा लगाए अउ राजदुआरी के ओर चलन लगे न गा सियाराम। जय सियाराम। जइसे रानी चामुंडा राजदुआरी में निकले, साधु महात्मा ला देख के दंडवत प्रणाम करे। साधु महात्मा के चरण ला पा लेतेंव, साधु महात्मा के चरण के धुर्रा ला मोर माथे में लगा लेतेंव न गा सियाराम। जय सियाराम। लेकिन रानी चामुंडा के भाग्य में नहीं हे। रानी चामुंडा कथे, कोई बात नहीं, मैं सोना के थाली में भिक्षा लाए हों न गा सियाराम। जय सियाराम। बाबा, भिक्षा ले लो, भिक्षा ग्रहण करो, कहे न गा सियाराम। जय सियाराम। रानी चामुंडा के अइसन वाणी ला सुने सियाराम, साधु महात्मा ने आंखें लाल करे, रानी चामुंडा ला कहे लगे न गा सियाराम। जय सियाराम। साधु महात्मा कहे, तैं मोला भिक्षा देथस, तोर जइसे नारी के हाथ से एक गिलास पानी पीना व्यर्थ हे। रानी चामुंडा ला अइसे लगे सियाराम, ये भिक्षा में कहीं कमी हवे का? रानी चामुंडा वो सोना के थाली में भिक्षा लाहे, राजदुआरी में रखे, हाथ जोड़ के कहे लगे, बाबा, ये भिक्षा में कहीं कमी हवे, हमला बता दे, वो भिक्षा ला पूरा कर देबो, कहे लगे सियाराम। जय सियाराम। तब तो यार जाओ साधु महात्मा रानी चामुंडा के बात ला सुने, रानी चामुंडा कहे लगे, देवी, ये तोर भिक्षा में कहीं कमी नहीं हे देवी, कमी हावे तो सिर्फ तोर में कहो न गा सियाराम। ये राज दुआरी में आए तोला 12 बरस बीते ला जात हे देवी, अउ अभी तक के तोर डेहरी में दिया के जलाने वाला नहीं हे न गा सियाराम। जय सियाराम। देवी, आज ये राज दुआरी में आए तोला 12 बरस बीते ला जात हे, अभी तक के तोर कोरा हरा भरा नहीं हे। तोर जइसे नारी, तोर जइसे स्त्री, तोर जइसे औरत ला बांझ कहे जाथे बाबा। बांझ शब्द ला सुने मैया रानी चामुंडा, आंख ले आंसू के धारा बहाय लगे न गा सियाराम। जय सियाराम। आज रानी चामुंडा के आंख ले आंसू के धारा बहे। बाबा, बाबा, आप जइसे संत के श्रीमुख से ए बांझ शब्द शोभा नहीं दे। रानी चामुंडा ला अइसे लगे, रानी चामुंडा के तीनों तिरिक निकल लगे न गा सियाराम। जय सियाराम। रानी चामुंडा अपन इष्ट देव ला आज मोला नारी जात बना के संसार में भेज दे मालिक। आज मोला नाना प्रकार के ताना सुने बर पड़त हे मालिक। आज मोला कोनो बांझ कहाथे, कोनो बंदरी कहाथे, कोनो आज मोर मुख ला देखना पसंद नहीं करे न गा सियाराम। जय सियाराम। रानी चामुंडा हाथ जोड़ के कहे लगे, बाबा, ये में मोर का दोष हे? ये तो परमात्मा के खेल हे बाबा। आप जइसे संत के श्रीमुख से ये बांझ शब्द शोभा नहीं दे न गा सियाराम। जय सियाराम। रानी चामुंडा के अइसन वाणी ला सुने सियाराम, साधु महात्मा कहे लगे, बेटे, बेटे, सत्य बात हे बेटी, ये कोई मानव के हाथ में नहीं हे, ये तो परमात्मा के खेल हे न गा सियाराम। जय सियाराम। बेटी, तैं आंसू बहाना छोड़ दे बेटी, मैं ह तोला एक कमंडल से फल स्वरूप प्रसाद देवत हंव न गा सियाराम। जय सियाराम। साधु महात्मा के वाणी ला सुने, रानी चामुंडा अचरा फैलाए, साधु महात्मा कमंडल से निकाले फल स्वरूप प्रसाद, रानी चामुंडा के अचरा में डालत हवे न गा सियाराम। जय सियाराम। साधु महात्मा कहे लगे, बेटी, ध्यान रहे, ये कोई साधारण प्रसाद नोहे, अपन इष्ट देव के ध्यान करबे, ये प्रसाद का ग्रहण करबे, 12 बरस के तपस्या तोर पूरा हो जाही लगा सियाराम। या जिस समय साधु भगत मन कहे लगे, बेटे, एक लोटा जल, पूरा समस्या का हल। साधु महात्मा रहे रानी चामुंडा ला बतावन लगे लगा सियाराम। साधु महात्मा कहे लगे, बेटी, बोल बम का नारा है। बाबा एक सहारा है। बोल बम का नारा है। बाबा एक सहारा है। ध्यान रहे बेटी। रानी चामुंडा सोना के थाली में भिक्षा लाय हे सियाराम। आज वो भिक्षा ला साधु महात्मा ला देवा लगे लगा सियाराम। जय सियाराम। भिक्षा ला पाए अउ रानी चामुंडा के राजद्वारी से चलन लगे लगा सियाराम। जय सियाराम। ये रानी चामुंडा साधु महात्मा के बताए मुताबिक अपन इष्ट देव भगवान भोलेनाथ के ध्यान करे सियाराम। अउ साधु महात्मा के देय प्रसाद ग्रहण करे लगा सियाराम। जय सियाराम। जैसे रानी चामुंडा वो प्रसाद ला ग्रहण करे सियाराम, रानी चामुंडा रहे तो सुंदर गर्भवती होवा लगे लगा सियाराम। जय सियाराम। रानी चामुंडा ला पहला महीना, दूसरा महीना, तीसरा महीना, चौथा महीना, पांचवा महीना समय रहे तो बीतन लगे लगा सियाराम। जय सियाराम। गौरी के लाला, अब ये गजानन आवे रामा, अब ये गजानन आवे रामा। ये गौरी के लाला। ये दे सियाराम, जैसे रानी चामुंडा समय बीते लगे, 10वां के छैया लगे। रानी चामुंडा रनिवास में खीरा बरोबर बेटा ला जनम दे। जब राजा सियाल ला पता चले, रानी चामुंडा अपन गर्भ से एक खीरा बरोबर बेटा ला जनम दे हवे, तो आज उही समय राजा सियाल कांति नगर में डौंडी पिटवाए, मुनियादी करवाए, नगर के नर नारी रहे, रानी चामुंडा के जय हो, राजा सियाल के जय हो। आज नगर में जय जयकार होवा लगे लगा सियाराम। जय सियाराम। एक दूसरा से बतियाए लगे, एक दूसरा से गोठियाए लगे। भगवान मालिक के घर में देर अंधेर नहीं है। ले तो आज कोनो वोला ताना मारे, कोनो बजनी कहाय, कोनो बांझ कहाय, कोनो ओकर मुख ल देखना पसंद नहीं करे। आज उही घर में कतका सुंदर फूल फूले हे। आज 12 बरस के बाद में हीरा बरोबर बेटा ला जनम दे हवे लगा सियाराम। जय सियाराम। नगर में खुशी के माहौल हवे सियाराम। 12 बरस के बाद में राजा के घर में फूल फूले हवे लगा सियाराम। जय सियाराम। समय रहे बीते लगे, राजा सियाल सुनहरा अक्षर में पाती बनाए, सुनहरा अक्षर में चिट्ठी बनाए, अउ वो बालक के नामकरण करे के खातिर बाम्हन देवता ला आज निमंत्रण भेजन लगे लगा सियाराम। जय सियाराम। आज राजा सियाल के पाती ला बाम्हन देवता बांचे लगे सियाराम, पढ़े लगे, अउ राजा के राज दरबार में आके आज वो बालक के नाम ला देखन लगे लगा सियाराम। जय सियाराम। जैसे बालक ला देखे, आज पोथी पुराण निकाले अउ पोथी पुराण निकाल के बालक के नाम रखन लगे लगा सियाराम। जय सियाराम। पोथी पुराण के मुताबिक सियाराम, वो बालक के नाम चिल्लिया रखे हवे लगा सियाराम। जय सियाराम। चिल्लिया नाम ला सुने कांति नगर के नर नारी, रानी चामुंडा, राजा सियाल, आज बड़ा गदगद होगे लगा सियाराम। जय सियाराम। राजा सियाल नगर के नर नारी मन ला मुंह मांगा दान दे, आज कांति नगर में पूरा भंडारा मतावत हवे लगा सियाराम। जय सियाराम। आज भंडारा चले, मुंह मांगा दान दे, मुंह मांगा दान वाले मुंह मांगा दान लेके लगा जावत हवे लगा सियाराम। जय सियाराम। आज जे बाम्हन देवता धन हीरा मोती जवाहरात के विदा करे, समय रहे तो बीतन लगे लगा सियाराम। जय सियाराम। सबके लइका आठे पाठे बाढ़े सियाराम। बालक चिल्लिया वरदानी बेटा हवे। दिन दुगुनी अउ रात चौगुनी बाढ़न लगे लगा सियाराम। जय सियाराम। इही कांति नगर के लइका मन संग में बालक चिल्लिया खेले, रानी राजा देख के गदगद हो गे, नगर के नर नारी मन देख के गदगद हो गे लगा सियाराम। जय सियाराम। हाय, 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 बड़ा सुंदर हवे, चांद जैसे ओकर मुखमंडल दिखथे वो, कतका शोभायमान आवत हवे लगा सियाराम। जय सियाराम। रानी राजा नगर के नर नारी रहे, आज वही समय में बालक चिल्लिया ला खिलावन लगे लगा सियाराम। जय सियाराम। कहे लगे का? ये तोर लाला रामा तोर लाला, तोर बेटा रामा तोर बेटा। ये दे सिया राम, जेन बालक गोदी में रहे, झुलना में रहे, समय बीतन लगे सिया राम, वरदानी पुत्र आवे लगा सिया राम। बालक चिल्ला झुलना में जमीन में बैठे, मड़ियाए बैठे, आज सुंदर या ठीक ठाक रेंगन लगे लगा सिया राम। साल भर के हो बालक चिल्ला सिया राम, आज रानी राजा या गदगद होवे लगा सिया राम। रानी चामुंडा राजा सियाल शिव भक्त नइ आवे सिया राम। जब ले बेटा चिल्ला जनम धरे हवे, बेटा के मोह में आके फंस गे, अपन इष्ट देव के ध्यान करे बर भुला गे लगा सिया राम। रानी चामुंडा ला जब भगवान भोलेनाथ के याद आए, तो अपन स्वामी के चरण में गिर पड़े, प्राणनाथ। राजा श्रीयाल कथे, का बात हे देवी, का बात हरे? रानी चामुंडा कथे, स्वामी, जब ले हमर बेटा चिल्ला जनम धरे हवे, बेटा के मोह में आके हमन फंस गे लगा सिया राम। जय सिया राम। पति देव अपन इष्ट देव के ध्यान करे बर भुला गे। राजा श्रीयाल कथे, सही बात हे देवी, जब ले हमर बेटा जनम धरे हवे, बेटा के मोह में आके हमन फंस गे, अपन इष्ट देव के ध्यान करे बर भुला गे, कहे लगा सिया राम। जय सिया राम। राजा श्रीयाल कहे, चलो ना देवी, अपन इष्ट देव के ध्यान कर लेथन, भक्ति कर लेथन, पूजा पाठ कर लेथन गा सिया राम। जय सिया राम। रानी चामुंडा राजा श्रीयाल बालक चिल्ला भगवान भोलेनाथ के आज हाथ जोड़ के आज सुंदर या ध्यान करे लगा सिया राम। जय सिया राम। रानी राजा बालक चिल्ला रहे, भगवान भोलेनाथ के जाप करे लगा सिया राम। जय सिया राम। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। आज हे समय भगवान भोलेनाथ के जाप करे लगा सिया राम। जय सिया राम। ओम नमः शिवाय हो रामा। ओम नमः शिवाय हो राम। हरि ओम नमः शिवाय हो राम। ओम नमः शिवाय हो राम। हरि ओम नमः शिवाय हो राम। ओम नमः शिवाय हो राम। ये दृश्य समय बीते लगे, देवर्षि नारद देवलोक ले निकले, आकाश मार्ग से चलन लगे लगा सिया राम। जब देवर्षि नारद आकाश मार्ग से चले सिया राम, त या देवर्षि नारद के नजर उही कांति नगर में पड़न लगे लगा सिया राम। जय सिया राम। देवर्षि नारद देख के कहे, ओ धन्य हे देवी, धन्य हे राजा, तुहन जैसे शिव भक्ति करने वाला ये तीनों लोक में कोनो नहीं हे लगा सिया राम। जय सिया राम। आज ही देवर्षि नारद इही कांति नगर में पहली बार आइस, तो इंकर भक्ति कतका रहिस हे सिया राम? मैं सुनत हों ही कथों, ये मला सुनथो देखथो वो? सुनथन, नी देखत हो? सुनथे भर नी देखत हे। जब इही देवर्षि नारद पहली बार कांति नगर में देखिस, तो इंकर भक्ति कतिक रहिस सिया राम? नी जानत? इंकर भक्ति दुगुना रहिस। जेन समय देवर्षि नारद आइस, तो रानी चामुंडा अउ राजा सियाल भक्ति करत रहिस। लेकिन इही देवर्षि नारद जब दूसरइया बार आवत हे, तो इंकर भक्ति कतिक हे सिया राम? कतिक हे? तिगुना हे। आज देवर्षि नारद रहे, आज इंकर भक्ति ला देख के बड़ा तराबोर हो गे लगा सिया राम। जय सिया राम। देवर्षि नारद कहे, धन्य हे देवी, धन्य हे राजन, आज मैं तोर भक्ति के प्रचार ला कैलाश में जाके भगवान भोलेनाथ अउ माता पार्वती ला सुना देथों लगा सिया राम। जय सिया राम। आज वही समय में सिया राम, या देवर्षि नारद रहे, आज बीना बजाते हुए आकाश मार्ग से चलन लगे लगा सिया राम। जय सिया राम। अबे बीना बजावत हरे नारद, अबे नारद मुनि चले आवय हो राम। बीना बजावत हरे नारद, प्रणाम बोले, प्रणाम माते, आयुष्मान भव नारद, आ नारद आओ, कैलाश में स्वागत हे, आसन पाव कहे लगा सिया राम। जय सिया राम। आज वही समय में सिया राम माता पार्वती रहे तो देवर्षि नारद ला पूछन लगे लगा सिया राम। जय सिया राम। कहो देवर्षि नारद, कहाँ से आना अउ कहाँ जाना होवत हवे नगा सिया राम? जय सिया राम। कहाँ आया, कहाँ जावत हो नगा सिया राम? जय सिया राम। आज माता पार्वती रहे देवर्षि नारद ला पूछे, तो देवर्षि नारद कहे, माते, मैं देवलोक से निकल के तीनों लोक 14 भुवन ला भ्रमण करते हुए कैलाश आए हंव नगा सिया राम। जय सिया राम। अच्छा, ये बताओ सिया राम, देखत हो घलो अउ सुनत हो घलो, इही देवर्षि नारद पहली बार कैलाश में गिस, त ये तीनों लोक के बात ला कोन पूछिस सिया राम? माता पार्वती पूछिस कि भगवान भोलेनाथ पूछिस? भगवान भोलेनाथ पूछिस। ये दीदी बर जोरदार ताली बजा दो, बोल राजा रामचंद्र के। जब पहली बार तो भगवान भोलेनाथ पूछे रिहिस सिया राम, लेकिन आज जब दूसरइया बार गए हे, तो माता पार्वती पूछत हे, काबर? आज भी भगवान भोलेनाथ कैलाश में बइठे हे, आज घलो पूछ सकत रिहिस हे, पूछ सकत रिहिस हे कि नहीं पूछ सकत रिहिस हे? आज भी पूछ सकत रिहिस सिया राम, लेकिन नहीं पूछिस। माता पार्वती पूछत हे, देवर्षि नारद, ये तीनों लोक के बात ला बताओ, कहे लगा सिया राम। जय सिया राम। कारण का हे सिया राम? कारण ये के हवे, माता पार्वती के अहंकार रहे तो दिनों दिन बाढ़न लगे लगा सिया राम। जय सिया राम। नारद के मुख से सुनना चाहे, आज शिव भक्त में महान नारी, आज मोर नाम ले, ऐसे माता पार्वती के मन में विचार रहे लगा सिया राम। जय सिया राम। एकरे कारण माता पार्वती पूछत हे देवर्षि नारद, शिव भक्त में महान नारी कोन हवे नगा सिया राम? जय सिया राम। तो देवर्षि नारद किहिस, माते, शिव भक्त में महान नारी, कांति नगर में रानी चांगुना के शिव भक्ति महान हे नगा सिया राम। जय सिया राम। रानी चांगुना जैसे शिव भक्ति करने वाला नारी ये तीनों लोक में कोनो नहीं हे नगा सिया राम। जय सिया राम। बस यतका बात बताए, कैलाश में भगवान भोलेनाथ माता पार्वती ला विदा मांगे अउ भगवान के जय जयकार करते हुए आकाश मार्ग से चलन लगे नगा सिया राम। जय सिया राम। जप हर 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 भोला गुरु महादेव। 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 स्वामी प्राणा। आज मैं का सुनत हूँ स्वामी, मैं तो समझत रहे हूँ शिव भक्त में महान नारी मोर से बढ़ के कोनो नहीं हे नगा सिया राम। जय सिया राम। लेकिन आज भी वो देवर्षि नारद के मुख में बसे हवे, कांति नगर में रानी चांगुना के नाम हे नगा सिया राम। जय सिया राम। आज माता पार्वती भगवान भोलेनाथ ला कहे, स्वामी, आप मन कांति नगर में जाओ अउ रानी चांगुना से कठोर से कठोर से कठोर से कठोर से परीक्षा ले ले, कहे नगा सिया राम। जय सिया राम। भगवान भोलेनाथ रहे सिया राम, माता पार्वती ला बारंबार समझाए लगे नगा सिया राम। जय सिया राम। लेकिन माता पार्वती के अहंकार दिनों दिन बाढ़े लगे। भगवान भोलेनाथ हार खा गे नगा सिया राम। जय सिया राम। अउ कहे गे हे ना सिया राम, नारी से देवता हारे कहो नगा सिया राम। जय सिया राम। भगवान भोलेनाथ कथे, ठीक हे देवी, यदि तोर इही विचार हे, तो मैं कांति नगर में जाके रानी चांगुना से कठोर से कठोर से कठोर से परीक्षा ले लेथों नगा सिया राम। जय सिया राम। आज भगवान भोलेनाथ कैलाश ले कांति नगर की ओर चलन लगे नगा सिया राम। जय सिया राम। जैसे भगवान भोलेनाथ कांति नगर की ओर चले, माता पार्वती दौड़े लगे स्वामी। जाके पाँव ला धर लिस सिया राम। भगवान भोलेनाथ कथे, का होगे वो गणेश के दाई? तिही कथस एक भक्त से परीक्षा ले ले कहिके, आके मोर पाँव ला धर ले। ओ भक्त के परीक्षा ला कैसे ले, कहे लगा सिया राम। जय सिया राम। माता पार्वती कहे लगे, स्वामी, आप मन अकेला जाके परीक्षा लेथव, आज महूँ ला तुंहर साथ में ले चलो। कइसन ओ तुंहर परम भक्त आवे, महूँ अपन नजर से देख लेतेंव न गा सिया राम। जय सिया राम। भगवान भोलेनाथ कथे, ठीक हे देवी, अदि तोर इही विचार हे, अदि तोर इही इच्छा हवे, तैं अपन नजर से देखना चाहत हवस, त कोई बात नहीं, लेकिन अइसे नहीं। तें हा मोर वाम अंग में विराजमान हो जा न गा सिया राम। जय सिया राम। माता पार्वती ला भगवान भोलेनाथ अपन वाम अंग, बाएं अंग में विराजमान करिस सिया राम। बाएं अंग में विराजमान करे तो भगवान भोलेनाथ के स्वरूप कइसे दिखिस सिया राम? एक भाग भगवान भोलेनाथ अउ एक भाग माता पार्वती, एक शरीर लेकिन दो स्वरूप दिखन लगे न गा सिया राम। जय सिया राम। भगवान भोलेनाथ ला विश्वास नहीं होइस, का ये भेष में कांति नगर में जाके रानी चांगुना से परीक्षा ले सकथों? भगवान भोलेनाथ कथे, नहीं, यदि ये भेष में जाहूं तो कांति नगर के छोटे छोटे बाल गोपाल मोला पहचान लिही न गा सिया राम। जय सिया राम। एक भक्त से कइसे परीक्षा लेहूं? अइसे मन में विचार करे अउ अपन असली रूप ला छुपा दिस सिया राम, अवघट के रूप ला धारण करे न गा सिया राम। जय सिया राम। अवघट के रूप ला धारण करे भगवान भोलेनाथ माता पार्वती आज उही समय कांति नगर के राजद्वार में चलन लगे न गा सिया राम। जय सिया राम। हाय राम, हे राम, हे राम, हे राम, हे राम। अउ हरि के भजन वो दाई माने ला लगा। जय। जय, जय, भिक्षां देहि, जय भैया। रानी चांगुना के कान में आवाज पहुंचन लगे न गा सिया राम। रानी चांगुना मन में विचार करे, भगवान, आज मोर डेहरी, आज मोर दुआरी, आज मोर अंगना में कोनो भिक्षुक हवे, अइसे भास होवत हवे न गा सिया राम। जय सिया राम। सोना के थाली में भिक्षा लगाए रानी चांगुना अउ राजद्वारी कोर चलन लगे न गा सिया राम। जय सिया राम। भगवान ला ध्यान करते हुए राजद्वारी कोर चलन लगे न गा सिया राम। जय सिया राम। अरे सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, अरे बंसी के बजैया मन मोहना हे। सिया राम, सिया राम, सिया राम तोर, बंसी के बजैया मन मोहना हे। जय सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना हे। सिया राम, सिया राम, सिया राम तोर, बंसी के बजैया मन मोहना हे। सिया राम, सिया राम, सिया राम तोर, बंसी के बजैया मन मोहना हे। सिया राम, सिया राम, सिया राम तोर, बंसी के बजैया मन मोहना हे। बाबा! जइसे अवघट ला देखे, रानी चांगुना अवघट के चरण ला पा लेथे, लेकिन रानी चांगुना के भाग्य में नहीं हे। रानी चांगुना सोना के थाली में भिक्षा लाहे, अवघट ल कहे, बाबा, आओ भिक्षा ग्रहण करो, भिक्षा ले ले कहे न गा सिया राम। रानी चांगुना के बात ला सुने, अवघट बाबा आंखें लाल करके कहे लगे, मोला भूख लगे हे, तैं मोला भोजन करा देबे, भोजन खा के तोर द्वारी से चले जाओं कहे न गा सिया राम। रानी चांगुना मन में विचार करे, भगवान, आज एला भिक्षा नहीं, भोजन चाही, अउ हमर मानव धर्म बनथे। रानी चांगुना सोना के थाली में भिक्षा लाहे, राजदुआरी में रखे। रानी चांगुना मन में विचार करे, आज हमर मानव धर्म बनथे, भूखे ला भोजन अउ प्यासे ला पानी देना, कहो न गा सिया राम। जय सिया राम। जेन भूले हे रास्ता बताना, अउ जे गिरे हे ओला उठाना। कहो ना गा सिया राम। जय सिया राम। ये ह मानव धर्म आवे। रानी चांगुना मानव धर्म ला ध्यान में रखते हुए आज अवघड़ बाबा ला वचन देथे, बाबा, बाबा, मैं आप ला वचन देथों बाबा, आज मैं ये राजद्वारी से आप ला भोजन करा के आज राजद्वारी से विदा करौं ना गा सिया राम। जय सिया राम। बाबा, बाबा, चल के आथों, अइसे मोला प्रतीत होथे, अइसे मोला मालूम पड़थे बाबा, तनिक राजद्वारी में आराम करो, बैठो, विश्राम करो। जय सिया राम। मैं अभी रसोई में जाके आप भोजन, 56 प्रकार के व्यंजन, षटरस बना के लावत हवं ना गा सिया राम। जय सिया राम। अइसन बात ला सुने आंखें लाल करके कहे लगे, देवे, मैं मांस खाथंव, मांस। यदि तैं मांस के प्रबंध कर देबे, मांस के तैं या जुगाड़ कर देबे, मांस खा के तोर द्वारी से चले जाहूं, कहे ना गा सिया राम। जय सिया राम। रानी चांगुना कथे, बाबा, आप मन अत्ती सालन बत्तीस भोजन नइ खाव, आप मन जंगल के पशु प्राणी के मांस ला खाबो कथो, मांस खाबो कथो। आज आप ला मांस खिला के मैं विदा करहूं बाबा, लेकिन तनिक आराम करो, गुस्सा मत करो, गुस्सा ला शांत करो, कहे लगा सिया राम। रानी चांगुना मन में विचार करे सिया राम, ए अवघट ह मोर राजद्वारी पहली बार आय हाय हवय सिया राम। आज मोर कांति नगर में बड़े-बड़े जंगल हवे अउ बड़े-बड़े जंगल में बड़े-बड़े जंगली जानवर हवे सिया राम। ये जंगली जानवर के मांस ला मंगा के ये अवघट खिला के राजद्वारी से विदा करहूं, कहे लगा सिया राम। रानी चांगुना मन विचार करे, आज पहली बार ये अवघट मोर राजद्वारी में आए हे, अइसे जानवर के मांस ला खिलाओ ताकि बरसों तक के ये अवघट ला घलो याद रहे, खाने वाला ला घलो याद रहे अउ खिलाने वाला ला घलो याद रहे ना गा सिया राम। जय सिया राम। रानी चांगुना मन में विचारे का, सांबर चीतल का मरवावां, अउ हरिन के हर लों प्राण। हारी ला हंस कबूतर, मरवावां श्रीमान। रानी चांगुना मन में विचार करे लगा सिया राम। जय सिया राम। अउ ये जंगल में मंगल होवय राम। होवय राम। अउ ये जंगल में मंगल होवय राम। होवय राम। ठुमका ठुमका मजनू नाचन लागे राम। जंगल में मंगल होवय राम, होवय राम। ठुमका ठुमका मजनू नाचन लागे राम। का सोचत हस, अगर पशु प्राणी के मांस खाय होते, तो मैं जंगल में जाके खा लेते। देवे, मैं अघोर पंथी हूँ, मनुष्य के मांस खाथंव। तैं मोला मनुष्य के मांस खवा देबे? मनुष्य के मांस ला खा के मैं तो राजद्वारी से चले जाहूँ, कहे लगे सियाराम। रानी चामुंडा हाथ जोड़ के कहे लगे, बाबा, कोन आदमी के मांस ला खाहू? हमला बता दे बाबा, उही आदमी के मांस ला खिला के राजद्वारी से आप ला विदा करहूँ, कहे लगे सियाराम। रानी चामुंडा के बात ला सुने अवघड़ बाबा कहे लगे, दे देना, दे देना, दे देना वो, दे देना, दे देना, दे देना वो, तोर बेटा ला मांगों दान, तोर बेटा ला मांगों दान, नहीं बाबा, नहीं बाबा, आज बेटा के दान ला कइसे देहूँ? या बेटा मोर आँख के तारा, प्राण के धारा, कलेजा के टुकड़ा हवे। आज बेटा के दान ला कइसे देहूँ? कहे लगे गा सियाराम। नहीं बाबा, नहीं। या घर के लगे दे। आज तोर बेटा के दान ला नहीं दे सकस, मैं तोर द्वार से फूंक। बाबा, आप ला मैं वचन दे हँव, भोजन करा के राजद्वार से विदा करहूँ, कहे लगे सियाराम। जय सियाराम। रानी चामुंडा, हाय बेटा, आज तोर दान ला कइसे देवँव, हाय दादा, आज तोर दान ला कइसे देवँव? आज राजद्वारे में आज विलाप करत रहे लगा सियाराम। जय सियाराम। आज बालक चिल्ला अंगना में खेलत रहे सियाराम। अपन माँ के रुदन पुकार ला सुने, बालक दौड़े लगे। माँ, माँ, तोर आँखी में आंसू माँ, अउ आंसू बहाय के कारण ला बता दे, कहे लगा सियाराम। जय सियाराम। तोर आँखी में आंसू बहाय के कारण बता माँ, काबर आँखी में आंसू छलकत हवे नगा सियाराम। जय सियाराम। रानी चामुंडा आँखी में आंसू लिए, बेटा, फूल जइसे लल्ला, आज ये बात ला तोला कइसे बतावँव रे, आज ये बात ला तैं कइसे समझ सकबे नगा सियाराम। जय सियाराम। आज बालक चिल्ला अपन माँ के चरण में गिर पड़े। माँ, ये तोर चरण के कसम हे माँ, ये तोर चरण के सौगंध हे माँ। एक बेटा के रहते हुए माता पिता नीर बहाय। माँ, अइसन बेटा ला चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाही नगा सियाराम। जय सियाराम। माँ, आज तोर बेटा तोर सामने हे, बता, काबर नीर बहावत हवस नगा सियाराम? जय सियाराम। रानी चामुंडा अपन बेटा ला कथे, लल्ला, आज ये राजद्वार में अवघट हे, भोजन के याचना करिस बेटा, मैं साधारण अवघट समझ के आज भोजन कराय के वचन दे देंव नगा सियाराम। जय सियाराम। लेकिन बेटा, आज कोई भोजन नहीं, ये तोर शरीर के मांस ला ग्रहण करहूँ कथे, बता। आज मैं तोर शरीर के मांस ला कइसे खिलावँव, कहे लगा सियाराम। जय सियाराम। बालक चिल्ला दौड़े लगे, बा! ये छोटे से बात बर तैं नीर बहात हस, ये छोटे से बात बर तैं आंसू बहात हवस नगा सियाराम। जय सियाराम। बेटा, आज तोर बर ये बात ह छोटे से हो गे रे लल्ला। आज कतका दुख में, कतका दुख सहि के आज मैं तोर मुख मुख में देखे हों रे। 12 बरस के बाद मैं तोर मुखमंडल में देखत हंव। आज ये बात तोला छोटे लगत हे ना सियाराम। बालक जी लगत हे माँ, देरी झन कर। आज राज दुआरी में अवघट भूखे हे। माँ, आज मोर शरीर के मांस ला अवघट ला दे देते हे ना सियाराम। बालक जी अपन माँ ला समझाए लगे, माँ, आज मोर शरीर के मांस ला अवघट ला खिलाबे। आज मैं तोर कोख ले जनम ले हंव। आज मोला तैं जनम दे माँ, आज बेटा के छुटान ह छुटा जाही ना सियाराम। आज बालक जी ले कथे माँ, 10 महीना ले अपन अचरा में छुपा के रखे माँ, का ये बेटा के फर्ज नहीं हे माँ? माँ, आज मोला तैं सात धार के गोरस ला पिया के उंगली पकड़ के चलना सिखाए माँ। का मैं ओ दिन ला भुला जांव माँ? माँ, ये अपन मुख के कौरा ला बचा के माँ, आज मोर मुख में डाले, आज मोला छोटे के ला बड़े करे लगा सियाराम। माँ, का मैं ओ दिन ला भुला जांव? नहीं माँ, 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 आधी रात के समय में जब बिस्तर गीला हो जाथे माँ, एक माँ बेटा ला सुखा में सोला के सारी रात गीला में सो के पहा देथे ना सियाराम। जय सियाराम। माँ, का ये बेटा के कर्तव्य नहीं बने माँ? आज तो मोला कौन से वचन बांधत हस बेटा? रानी जानकी के आँखी ले आंसू धारा बहाय लगा सियाराम। जय सियाराम। हे संत समाज, आज एक माता पिता चार पुत्र ला पाल सकथे, लेकिन वाह रे चार बेटा, चार बेटा मिलके एक माता पिता ला नहीं पाल सके। आज तो जैसे बेटा ला धिक्कार हे। माँ, अइसन बेटा ला चुल्लू भर पानी में डूब के माँ, मैं वइसन बेटा नो हों। मैं तोर आँखी में नीर नहीं देख सकों ना सियाराम। हे संत समाज, आज चार चार बेटा रहते हुए एक गिलास पानी बर माता पिता तरसथे सियाराम। आज वो दिन वो मोला याद आथे भगवान, जेन दिन बर मैं एक लाल पैदा करे हंव माले, आज एक गिलास पानी नसीब नहीं होइस जगत सियाराम। आज वो माता पिता कहीं अपन हाथ जलाथे, त एक वक्त के आज भोजन ला पाथे कहूँ जगत सियाराम। आज वो माता पिता के करे तो पुकारो तो बेटा। चार बेटा रहते हुए आज मैं हाथ जलाथों रे, त कहीं एक वक्त के भोजन ला पाथों। बालक जी ने कहे, हाँ, मैं वइसन बेटा नो हों। संत समाज, आज ये नौजवान साथी मन ला मोर हाथ जोड़ के निवेदन हे, आज माता पिता के आँख ले आंसू छलकत हे। आज नौजवान साथी, आज वो माता पिता के आंसू ला पोंछ दे। आज वो माता पिता दिल से, हृदय से तो पुकार उठे, हाय बेटा। हे संत समाज, आज के प्रदेश में सुने बर मिलथे, देखे बर मिलथे, माने आज बेटा रहते हुए माता पिता ला अनाथ आश्रम में लेके डाल देथे। बता सियाराम, का वो माता पिता बर अनाथ आश्रम बने हे? जेन माता माता पिता कौड़ी कौड़ी जोड़ के अतका बड़े महल बना के खड़े कर दिस। का बुढ़ापा के समय एक गिलास पानी दे के समय आज अनाथ आश्रम में पड़े हे। आज वो माता पिता के हृदय कांप उठथे। Hello, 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 hello. लल्ला, आज वो जब तक अनाथ आश्रम में डाल दे रे। आज मैं घर में रहते बेटा, कोनो कोना में पड़े रहतेंव, तो रो रो के जूठा जूठा पसिया पी के, आज कोनो कोना में पड़े रहतेंव। आज मैं तोला नजर से देखते बेटा, आज मोर माँ के ममता ला मना लेते नगर सिया राम। बालक ने समझा लगे, वइसन बेटा न हो, वइसन बेटा न तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। माँ, 1.5 घंटा यो भर भूखे हवे। आज मोर ये शरीर के मांस ला यो भर खिला दे रहना सिया राम। आज ये शरीर के माटी में माटी मिल जाही माँ। आज कुछ काम नहीं आय मैया। आज मोर वचन ह पूरा हो जाय सिया राम। आज भूल जाई। हेलो जी। आज वो फूल जइसे बालक अपन माँ ला समझाय लगे, माँ, आज ये शरीर एक दिन माटी में माटी मिल जाही माँ। आज ये कहीं काम नहीं आय मैया। आज मोर शरीर के मांस ले आओ, खिला दे कहा लगे लगा सिया राम। माँ, एकरो बर नीर बहाथे, एकरो बर आंसू बहाथे। माँ, जल्दी खिला दे, आओ घटक है सिया राम। आज माटी होही मोर चोला हो मैया। अउ माटी होही मोर काया। अउ ये माटी होही मोर चोला हो राम। माटी होही मोर काया। माटी होही मोर चोला हो राम। माटी होही मोर काया। माटी के ओढ़ना, माटी के चटना। माटी के ओढ़ना, माटी के चटना। माटी के ओढ़ना, माटी के चटना। माटी के खिलौना। माँ, आज ये शरीर ला एक दिन न एक दिन माटी में मिल जाना हे। आज मोर शरीर के मांस ले ओखर खिला दे रे माँ। आज मैं तोर कोख ले जनम धरे हों माँ। आज ओ बेटा के आज सात धार के गोरस ला पिए हों माँ, ओकर छुटान ह छुटा जाही नगा सिया राम। जय सिया राम। अरे माटी होही मोर चोला हो रामा, माटी होही मोर काया। बालक चीला ला राज द्वार से घसीटते घसीटते मैया आज रसोई में ले जाके पाटा में सुलावन लगे नगा सिया राम। जय सिया राम। जेन पाटा में रानी चामुंडा सब्जी ला काटे, आज उही पाटा में ले जाके फूल जइसे बालक ला सुला दिस। हाथ में लिए तलवार रानी चामुंडा, बालक चीला के गला में तलवार उतारे बर जावत हवय नगा सिया राम। जय सिया राम। आज रानी चामुंडा के आंख ले आंसू छमछम गा सिया राम। जय सिया राम। मालिक, मैं बांझ रहितेंव मालिक, मैं निर्वंशी रहितेंव मालिक, मैं बांझ शब्द ताना ला सुन लेतेंव मालिक। बांझ शब्द ला सुन के सहि लेतेंव, आज मोला ये दिन देखे बर नइ पड़तिस न गा सिया राम। जय सिया राम। जाने जा मन अपन इष्ट देव ला याद करे मालिक। 12 बरस के बाद में लल्ला ला पाए हंव। आज बेटा के मया दुलार ला नइ जानेंव न गा सिया राम। जय सिया राम। मालिक, आज बेटा तोर शरण में भेजत हंव मालिक। तोला कालों के महाकाल कथे। आज मोर बेटा ला तोर शरण में ले लेबे न गा सिया राम। जय सिया राम। भोले शिव भोले, रामा भादो रामा। भोले शिव भोले, रामा भादो रामा। भोले। बाल कौशल्या के गला में तलवार ला चला दिस सिया राम। रानी जमुना एक मायावी। बेटा चिल्ला के कटे हुए मुड़ी आज जमीन में फेंकाए लगे। बेटा चिल्ला के कटे हुए मुड़ी ला अचरा में धरे भैया। रानी जमुना कहे, लल्ला, आज अभागा से आज धड़ से तोर मुड़ी ला अलग कर दे बेटा। ए माँ के ममता ला कइसे मनाहूँ, कहा लगे लगा सिया राम। जय सिया राम। रानी जमुना कहे, बेटा, आज तोर मुड़ी ला रसोई में छुपा देथों रे। जब जब ये माँ के ममता उमड़ पड़ही बेटा, आज ये कटे हुए मुंह ला देख के माँ के ममता ला मना लूँ न गा सिया राम। जय सिया राम। आँखी में आंसू लिए मैया, बेटा चिल्ला के कटे हुए मुड़ी ला इही रसोई में छुपा दिस न गा सिया राम। जय सिया राम। रानी जमुना अभागा मैया, आज इही रसोई में बेटा के शरीर ला अपन हाथ से गोंदा गोंदा करे लगे न गा सिया राम। जय सिया राम। आज गोंदा गोंदा करे रानी जमुना सोना के थाली में निकाले हवे। आज अवघट ले जा पुकारे लगे न गा सिया राम। जय सिया राम। बाबा, आओ ना। आज मोर बेटा चिल्ला के मांस तैयार हे बाबा। आज मोर बेटा चिल्ला के मांस ला खा के ए राज दुआरी से चले जाव कहे न गा सिया राम। जय सिया राम। जइसे अवघट दुआरी, बेटा चिल्ला के मांस ला देखे, आँख लाल करके लगे। देवे, तैं मांस देथस या कचरा बना के देथस? देवी, पांच तत्व से बने वो मुंडी के मांस कहाँ करे न गा सिया राम? जय सिया राम। देवी, जब तक तैं वो मुंडी के मांस नहीं लाबे, मैं तोर दुआरी से नहीं बाबा। रानी जमुना हाथ जोड़ के कहे, ए बाबा, मोर से भूल हो गे बाबा, मोर से भूल हो गे। मैं माँ के ममता में आके बेटा चिल्ला के मुड़ी ला रसोई में छिपा के रखे हंव सियाराम। जय सियाराम। आज बिना भोजन करे मोर राजवाड़ी से कइसे जा सकथों? रानी चामुंडा रसोई में पहुंचे सियाराम, बालक चिल्ला के कटे हुए मुड़ ला सोना के थाली में लाए। आज अवघट ला पुकारन लगे सियाराम। जय सियाराम। बाबा, बाबा, आज मोर बेटा चिल्ला के मुड़ी लाहो, आज बेटा चिल्ला के मुड़ी के मांस ला खा के राजद्वारी से चले जाहूं, कहे लगे सियाराम। जय सियाराम। अवघट आंखी लाल करके कहे लगे, रानी चामुंडा कथे, अब का हो गे बाबा? आज मोर बेटा चिल्ला के मुड़ी के मांस ला खा के चले जाहूं, कहे लगे सियाराम। जय सियाराम। या बाबा, तैं मोला धोखा दे हस। अब ये धोखा के फल तोला भोगना पड़ही ना गा सियाराम। जय सियाराम। तोर बेटा चिल्ला के मुड़ी ला बहना में डाल लेबे। अपन हाथ से तैं मूसर चला ले किहिस ना गा सियाराम। जय सियाराम। रानी चामुंडा ये अवघट ला बेटा चिल्ला के मांस ला खिलाए के खातिर, अपन वचन ला पूरा करे के खातिर रानी चामुंडा बहना में ओखल में बेटा चिल्ला के मुड़ी ला डारे अउ अपन हाथ से मूसर चलावन लगे गा सियाराम। जइसे रानी चामुंडा बेटा चिल्ला के मुड़ी में मूसर चलाए, रानी चामुंडा के आंखी ले आंसू के धारा बहान लगे गा सियाराम। जय सियाराम। या बाबा क्रोध बदले। तोर आंखी में आंसू, ध्यान रहे देवे, तोर बेटा के जनम के दिन लोरी गा के सुनाए हस, आज महूं ला लोरी गा के सुना दे कहो ना सियाराम। जय सियाराम। ये अवघट के जनवानी ला सुने रानी चामुंडा के कलेजा कांप उठे लगा सियाराम। जय सियाराम। भगवान, आज मैं कोन से मुख से अवघट ला लोरी गा के सुनाहूं मालिक? मोर करम फूट गे मालिक। रानी चामुंडा अवघट ला लोरी गा के सुनावन लगे गा सियाराम। बेटा चिल्ला ले आ रे बाबा। बेटा चिल्ला। ये पांच तत्व से तो शरीर बने हे बेटा। आज पांच तत्व में जाके तैं मिल गे कहान लगे गा सियाराम। रानी चामुंडा अवघट ला लोरी गा के सुनाए। पांच रतन के बने तोर काया, ले ले हरे के नाम। रानी चामुंडा चूरा चूरा करे, कहे लगे, ओ जा जाहे बगिया मो, ओ जा जाहे दुआरे मो, ओ जा जाहे बगिया मो, ओ जा जाहे दुआरे मो। रानी चामुंडा अब हाथ चूरा चूरा करे। रानी चामुंडा बेटा चिल्ला के मुड़ी ला चूरा चूरा करे। रानी चामुंडा मैया बेटा चिल्ला के मुड़ी के मांस ला सोना के थाली में निकाले हवे गा सियाराम। जय सियाराम। ये अवघट बाबा ला पुकारे लगे, बाबा, बाबा, आज मोर बेटा चिल्ला के मुड़ी के मांस लाहूं। मोर बेटा चिल्ला के मुड़ी के मांस ला खा के राजद्वारी से चले जाहूं कहे लगे सियाराम। जय सियाराम। ये अवघट बाबा आंखें लाल। करके कहे लगे, देवी, का तोला अतका समझ नहीं हे? घर में आए मेहमान अकेला भोजन नहीं करे लगा सियाराम। देवी, तोर बेटा चिल्ला के मांस ला एक थाली में निकाले हस, तोर बेटा चिल्ला के मांस ला चार थाली में निकाले कहे हे सियाराम। आज मोर साथ में तो हमन ला तुंहर बेटा के मांस ला खाना पड़ही ना गा सियाराम। यो घट के कहना माने रानी सगुना, चार सोना के थाली में बेटा चिल्ला के मांस ला निकाला लगे गा सियाराम। रानी सगुना कहे लगे, बाबा, आज मैं बेटा चिल्ला के मांस ला चार थाली में निकाले हों, भोजन के खातिर बैठो कहे लगा सियाराम। जय सियाराम। रानी सगुना थाली लगाए सियाराम, पहला थाली अवघड़ बाबा, दूसरा थाली राजा सियाल, तीसरा थाली रानी सगुना। लेकिन चौथा थाली के मांस ला खाने वाला कोनो नहीं हे ना गा सियाराम। जय सियाराम। रानी सगुना आज उही कर थाली वाला देखे सियाराम, बेटा के मांस ला देखे मैया, आज बेटा के स्वरूप, आज बेटा के आज चेहरा ला कटे हुए मांस में देखन लगे गा सियाराम। जय सियाराम। माता पिता पुकारथे, हाय बेटा, बेटा, आज तो कटे हुए मांस में तोर चेहरा ला देखत हों रे। बेटा, आज 10 महीना ले अपन अचरा में छुपा के रखे रे लल्ला। आज मैं कौन से मुख में आज तोर मांस ला डालों कहे लगा सियाराम। जय सियाराम। एक माँ के आँख ले आंसू के धारा बहे। ये अवघड़ बाबा हो के बता दे। आंसू बहाए के कारण बता कहिस गा सियाराम। जय सियाराम। तोर आँखी में आंसू, अउ आंसू बहाए, नीर बहाए के कारण बता दे कहे लगा सियाराम। जय सियाराम। रानी सगुना वो चौथा थाली के मांस ला धरे सियाराम। आज उही समय अवघड़ कहन लगे गा सियाराम। जय सियाराम। बाबा, आज तोर आँखी में आंसू बहाए के कारण पूछे बाबा, ये तीनों थाली के मांस ला तीनों झन खा लेबो, लेकिन ये चौथा थाली के मांस जेमे चांटी माछी के कीड़ा भी मिलाथे बाबा, आज वो चौथा थाली के मांस ला कोन ग्रहण करही, कोन खाही कहे लगा सियाराम। जय सियाराम। ये अवघड़ कहे लगे देवी, जेन चौथा थाली के मांस में चांटी माछी कीड़ा भी नहीं आथे, जेन बेटा ला तैं गोला गोला करके थाली में निकालेस देवी, जा तोर बेटा ला बुला के ला ले। तोर बेटा आही, ये चौथा थाली के मांस ला तोर बेटा खाही कहे लगा सियाराम। जय सियाराम। आज अवघड़ के बात ला सुने, रानी सगुना राजा सियाल अवघड़ के चरण में गिर पड़े। नहीं, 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 बाबा, मोर से ऐसे मजाक नहीं बाबा। बाबा, मोर से ऐसे ठिठोली नहीं बाबा, मोर से ऐसे दिल्लगी मत करो ना गा सियाराम। जय सियाराम। बेटा ला मैं ये अभागा हाथ से गोंदा गोंदा करके मैं थाली में निकाले हूँ। आज बेटा ला कहाँ से बुला के लाओं, कहन लगे ना गा सियाराम। जय सियाराम। ये अवघड़ कहे लगे देवी, ये अपन इष्ट देव के 12 बरस तक के सच्चा भक्ति करे होबे, जा तोर बेटा ला बुला के दे कहे लगे सियाराम। जय सियाराम। ये अवघड़ के कहना माने रानी सगुना राजा सियाल, आज बेटा चिल्ला ला पुकारे के खातिर राज दुआरी के ओर चलन लगे गा सियाराम। जय सियाराम। रानी राजा पुकारे लगे बेटा, बेटा, आज तोला देखे बर मोर आँखी तरस गे। तैं कहाँ होबे लला, कौन से हाल में होबे, कहाँ होबे ना गा सियाराम। जय सियाराम। मैं कैसन अभागा हूँ बेटा, आज गोंदा गोंदा करके, आज मैं तोला आज अंगना में पुकारत हूँ ना गा सियाराम। जय सियाराम। रानी राजा पुकारे लगे। तोला कहाँ देखों, तैं कहाँ हवस गा सिया राम। जय सिया राम। दोनों नैना बड़ा पापी हे राम, दोनों अँखिया बड़ा पापी हे राम। ए बेटा, बेटा, मैं तो हाथ रख बेटा। बेटा, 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 हाय बेटा, हाय बेटा कहते हुए माता पिता जमीन में गिर पड़िस गा सिया राम। सिया राम। जमीन में होश से बेहोश पड़े हे। हाय बेटा, हाय बेटा, बेटा के वियोग में रानी राजा बेहोश पड़े हे। जब राजा सियाल ला होश आथे, रानी टांगुना ला कहे लगे, देवी, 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 आंखें खोल। रानी चामुना, आंखें खोल देवी, आंखें खोल। रानी चामुना माँ हे सिया राम, माँ के ममता ला कइसे मनाए मैया। रानी चामुना जब होश में आथे, आज अपन स्वामी ला कहे, हे प्राणनाथ, हे पतिदेव, आज मोर लल्ला कहाँ हे, मोर लल्ला ला दे दे, हे सिया राम। जय सिया राम। राजा सियाल कहे, देवी, फुटहा करम के फुटहा दोना, पछिया दबाए चारों कोना दे। 12 बरस के बाद ये हीरा बरोबर बेटा ला पाए। आज बेटा के मया दुलार ला नइ जाने, आज बेटा ला मैं कहाँ बताओं, कहने लगे सिया राम। जय सिया राम। रानी चामुना कथे, सही बात हे स्वामी। मोर जइसे अभागा माँ ये संसार में नहीं हे भाई। बेटा के गला में तलवार चलाए के पहले आज मोर दोनों हाथ काबर नहीं कट गे गा सिया राम। जय सिया राम। राजा सियाल कथे, नहीं देवी। रानी चामुना कथे, स्वामी, आज बेटा के गला में तलवार चलाए के पहले मोर दोनों आँखी काबर नहीं फूट गे भाई। राजा सियाल कथे, नहीं देवी, देवी, आज हमन कर्म में अइसने कमा के आए हन देवी, जेकर भोगना ला आज हमला भोगे ला पड़त हवे गा सिया राम। रानी चामुना एक माँ सिया राम, रानी चामुना के आँखी ले आंसू के धारा बहान लगे गा सिया राम। जय सिया राम। रानी चामुना कहे लगे, लकड़ी जले कोयला, कोयला जले भैया। मैं तो अभागिन ऐसी जलूं, कोयला भैया। राजा सियाल कहे, देवी, आज बेटा ला पुकार लेथंव, मोला विश्वास हे, हमर बेटा जरूर आही, अइसे मोला लगथे गा सिया राम। जय सिया राम। आज रानी चामुना दूसरा दुआर में जाके बेटा तिल्या ला पुकारा लगे गा सिया राम। जय सिया राम। मोर लाला, ये मोर हीरा, ये मोर लाला, ये मोर हीरा, तोला कहाँ तोला कहाँ देखाओं रे, तोला कहाँ देखाओं, तोला कहाँ देखाओं रे, तोला कहाँ देखाओं। ए मोर लाला, ए मोर हीरा, ए मोर लाला, ए मोर हीरा, तोला कहाँ देखाओं रे। नैना मोर तरस गे बेटा, तोला कहाँ देखाओं रे, तोला कहाँ देखाओं, तोला कहाँ देखाओं रे, तोला कहाँ देखाओं, तोला कहाँ देखाओं रे, तोला कहाँ देखाओं, तोला कहाँ देखाओं रे, तोला कहाँ देखाओं। आज बेटा करके, बेटा, बेटा करके जमीन में गिर पड़े। आज बेटा, राजा हीरा। आज जब माँ के रुदन पुकार सुने, बालक चिल्ला दौड़े लगे, "माँ वो! माँ वो!" बालक दौड़, "माँ, माँ, मैया, मैया, आँखें खोल ना माँ, आँखें खोल ना बाबू, बाबू, आँखें खोल ना बाबू, आज जमीन में काबर पड़े हो माँ? राजमहल ला छोड़ के काबर आज जमीन में पड़े हो ना गा सिया राम।" जय सिया राम। माँ, बाबू, आँखें खोल ना बाबू। फूल जैसे बालक का जाने, बेटा वियोग में माता पिता होश से बेहोश पड़े हे। नहीं जाने बालक माता पिता ला उठाए लगे, "माँ, आज तोर बेटा तोर सामने हवे माँ।" आज बेटा ला सीना से लगा लगे हे ना सिया राम। आज माता पिता होश में नहीं हे सिया राम। बालक चिल्ले दौड़े दौड़े अपन इष्ट देव कर जाके पुकारे लगे, "मालिक, मालिक, हे देवाधिदेव, हे भोलेनाथ, हे दीनबंधु, हे कालों के महाकाल, आज मोर से जतका भक्ति बड़ी बड़ी तोर भक्ति करे मालिक, आज वो भक्ति के फल आज मोर माता पिता ला दे दे कहो ना सिया राम।" आज माता पिता आज ही राज दुआरे पड़े हे भले। आज मोर माता पिता ला मोर से मिला दे कहा लगा ना गा सिया राम। बालक चिल्ले माता पिता करे दौड़ लगे, "माँ, मैया, आँखें खोल ना बाबू, आँखें खोल ना।" रानी चामुंडा राजा सिया जब होश हो जाथे, बेटा ला सीना से लगा ले। हाय बेटा, तैं कहाँ हे लल्ला? या भागा माता पिता या दर दर के भटका खावत हे ना गा सिया राम। आज बेटा ला सीना से लगा लिस रानी राजा। रानी चामुंडा आँखी में आंसू लिए, ये अपन स्वामी के चरण में गिर पड़े। स्वामी, हे प्राणनाथ, जेन बेटा ला अभागा हाथ से मैं गोदा गोदा करके थाली में निकाले हूँ, आज वो बेटा हमारे आँखी के सामने खड़े हवे ना सिया राम। आज वो घटना ये फुटहा आँखी नहीं पहचान सके। चलो ना स्वामी, आज ये भट के चरण में जाके माथ ला रखो कहे ना गा सिया राम। रानी राजा आज अवघट के चरण में गिरे, ये अपन इष्ट देव ला याद करे, मालिक, आज मैं सच्चा मन से तोर भक्ति करे हों। ए अवघट के रूप में कोन परमात्मा हरे मालिक, आज मोला दर्शन देखा दे कहे ना गा सिया राम। रानी राजा याद करे, जय हो भोले बाबा। नादिया वाले आजा, जय हो भोले बाबा, नादिया वाले आजा, जय जय हो भोले बाबा। आंखें खोलो राजन, आंखें खोलो देवी। जब आंखें खोल के रानी चामुंडा राजा सियाल बालक जी ला देखे, तो तीनों लोक के मालिक भगवान भोलेनाथ माता पार्वती के दर्शन करन लगे न गा सिया राम। जय सिया राम। भक्ति में वो पावर हे सिया राम। आज भक्ति में तराबोर होकर के भगवान भोलेनाथ माता पार्वती ला रानी चामुंडा के राजद्वारी में दर्शन दिखाना पड़ गे न गा सिया राम। जय सिया राम। आज दर्शन पागे। आज भगवान भोलेनाथ माता पार्वती कहे लगे, धन्य हे देवी, धन्य हे राजन। तुंहर दानशीलता में अति प्रसन्न हवंव, मांग ले मुंह मांगा दान कहे न गा सिया राम। जय सिया राम। रानी चामुंडा राजा सियाल हाथ जोड़ के कहे लगे, प्रभु, हे तीनों लोक के मालिक, आज मोर से अइसे कठोर से कठोर परीक्षा ले, ये कलयुग में कोनो प्राणी से अइसन परीक्षा मत लो न गा सिया राम। जय सिया राम। ये कलयुग में कोनो प्राणी से अइसन परीक्षा लो वाले अउ परीक्षा में सफल नहीं होही, पास नहीं होही, तो ओकर अपमान नहीं, मोर अपमान हो जाही न गा सिया राम। जय सिया राम। भगवान भोलेनाथ माता पार्वती एवमस्तु तथास्तु कहन लगे न गा सिया राम। जय सिया राम। भगवान भोलेनाथ माता पार्वती ला कहे लगे, देवी, तैं अपन आप ला बहुत बड़े शिव भक्त कहत रहे। आज वो शिव भक्त तोर नजर से देखे हस, अपन कलेजा के टुकड़ा ला गोंदा गोंदा करके तोर आंखों में रख दिस कहे न गा सिया राम। जय सिया राम। तब तो माता पार्वती के अहंकार चूरा चूर हो गे सिया राम। आज माता पार्वती अपन स्वामी के चरण में गिर पड़िस। हे प्राणनाथ, हे स्वामी, मैं अहंकार में आके अपन आप ला बहुत बड़े शिव भक्त मानत रहेंव, लेकिन मोरो ले बड़े शिव भक्त कांति नगर में रानी चामुंडा के शिव भक्ति महान हवे न गा सिया राम। जय सिया राम। रानी चामुंडा जइसे शिव भक्ति करने वाला नारी ये संसार में कोनो नहीं हे न गा सिया राम। जय सिया राम। आज ही समय में भक्ति में वो पावर हे। आज भगवान भोलेनाथ ला भक्ति के आगू झुकना पड़ गे न गा सिया राम। जय सिया राम। अब आप संगवारी हो, भगवान के कथा, भगवान के महिमा तो अनंत हे। आज इही करा कथा ला विराम करथन। हम मन अगले पड़ाव में जाना हे। बोल राजा रामचंद्र की जय, बोल शंकर भगवान की जय, बोल उमापति महादेव की जय, बोल पवन सुत हनुमान की जय, बोल भुवनेश्वरी मैया की जय, बोल भक्त माँ कर्मा की जय। साहेब बंदगी साहेब, साहेब बंदगी साहेब, सकल संत को साहेब बंदगी साहेब। बिल्कुल मौसम बहुत सुहाना है, बिल्कुल मौसम बहुत सुहाना है और हवाओं में नमी है और इतने सारे राम कथा सुनने वाले हैं। एक बार जोरदार ताली में कमी है, एक बार जोरदार ताली से सम्मान कीजिएगा। समय बिल्कुल कम है, बिल्कुल कम बोलहूं, काबर चार मंडली अउ हे। एकर सेती कि जन जन के मन राम बसे, प्राण प्राण में सीता है। जन जन के मन में राम बसे, प्राण प्राण में सीता है। कंकर कंकर शंकर इसका प्राण प्राण में गीता है। जीवन की धड़कन रामायण, पग पग पर बनी पुनीता है।